एक आइए 10। थे 10 हो? अच्छा, एक ही हो। खत्म। काई है? Don't touch me, my body. दूर से। बोलो। मना कर रही हूँ ना। मेरी बात सुनो। दिमाग खराब है। कम बोलो, देखो। काई गाड़ी चला रहा हो? बेशरम आदमी। मेरे को सब समझ में आ रहा है। क्या कह रहे हो? समझ गई मैं। गळो सूख रह्यो है, प्यास लग रही है। तो अरे, फके फके मत करो। अच्छा, बोल नहीं सकते आप? अच्छा। हाँ, मैं? तो? ये डिजाइन है। सर फोड़ दूंगी। अब ओ। मैं। थे। मैं। अरे तो अब भी बोल रही थी भाई, आपको प्यास लग रही है, पाणी पिला दूं? पाणी नहीं चाहिए? तो? मैं। आप। हे भगवान, अइयां तो पहली रो देता भाई, थाने भूख लग रही है, रोटी बनाऊं। अरे तो सही से बोलो, समझाओ तो सही। मैं। थे। आपा दोनी। हाँ। हाँ। समझ गई। थे मेरा भाई बणबो चाह रहे हो, राखी बांधू? काई हो गयो? थाके नहीं बांधू राखी? तो किसके बांधू? ए, मेरा बाप की उम्र को सै। चलो ठीक है, इनके बांध दूंगी। थाने काई चाह रहे हो? आपको क्या चाहिए? हाँ, अब, हाँ, हाँ, अब। एक बार में समझा दीजिए। हाँ। या। हाँ। ओ। हाँ? हाँ। ओए, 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 ओए। हाँ, चौड़ी कर ले। तकिए। आजा। आजा, आजा। आ, पका, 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 पका। आ, पका, पका। काई है? बेशर्मिंदगी नहीं। काई? एक्शन में। अब अरे वाह। हाँ। आया वाह। हाँ। ओए, ओए, ओए। आया। हाँ। चुप। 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 सब समझ में आ रही है मेरे। नींद आ रही है, बिस्तर लगाऊं था पे? बचा, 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 बचा। अरे तो सही से समझाओ ना। हाँ। इतना गुस्सा सही नहीं है। आया, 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 आया। सुनो। हाँ? मैं समझ गई। हाँ? भाई थे, हाँ। म्हारे सू, हाँ। शादी करना चाहते हो? ओहो, मजो आ रह्यो है? अतरो ज्यादा मजो मत आओ। मैं थासू शादी कोन करूँ। गूंगा आदमी से कुण शादी करेगो? ए, हे, हे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ जी, हाँ जी। हाँ, शादी कैंसिल। हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अत्ती सी गई। हाँ। अत्ती सी कोई शादी होया करे? अच्छा। अतरी सी भी कोन करूँ। बाल के बराबर भी कोन करूँ। ओहो। नहीं। हाँ। ना। जो आदमी से बोल ही नहीं सकती तो उससे शादी करके क्या करेंगे? तू एक बार हाँ तो कर, सारा काम करे छे वो सिर्फ, मतलब मजाक कर रह्यो छो बावली। मतलब आप मेरे को बेवकूफ बना रहे थे? मैं तन्ने कोन बना रियो। तो? थारी सिर्फ चेकिंग कर रियो छो भाई, मुंडा को काम में ज्यादा लेगी काई और ने, मतलब शरीर में या जरूरत है भाई मुंडा को। आदमी बोले जदी काम करेगा शरीर, और तो पूरो काम ही कर रियो छे। मन्ने भी काई हरी मिर्च समझ मेल्यो छे काई तू। क्यों? काई बेरो, छोड़ तू बात ने, बाद में बतलाऊंगा ये बात ने। हाँ, बोल। काई? इके सिर्फ मुंडो ही काम करे छे, बाकी काई काम ना करे, हाथ पाँव कमजोर काम करे, देश बदे। आओ, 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 मन ध्यान से। सब काम करते हैं उसके। तूने चेक किया है? नहीं। खड़ो रे, खड़ो। दोनी बुआ भतीजा आंडी आ जाओ। ये तेरी बुआ क्या कह रही से? मेरी बुआ नू कह रही से कि सब किमे चेक करे से। बुआ के कंधा पे हाथ क्यां गेर रियो से तू? बुआ को और कित भी हाथ गेरूं सूं मैं। अरे तो भतीजो है मेरो। अरे भतीजो, भतीजा का चक्कर में मत रह जा, यो खुआ पे ही घालियो चकड़ और बे। ज्यादा आगे नहीं बढ़ोगे। मैं थोड़ी बढ़ रही हूँ, यो बढ़ रही हूँ, तो रोक रही कोनी, मन्ने रोक रही से। तो ये बेटे के बराबर है। अच्छा। हाँ। तन्ने बेरो कोनी हो, पहले आलो कोन रियो अब। भतीजो तेरो बड़ो होगो। तो कोई बात कोनी, बड़ो होगो। बड़ो होगो भतीजो तो भतीजो ही रहेगो। माँ के लिए बच्चा चाहे कितना ही बड़ा हो जाए, लेकिन वो बालक ही रिया करे। हाँ, थारी वजह से तो रिया, जब आगला की फीलिंग तो चेंज होगी ना बे। अरे तो और के प्रति होएगी, माँ के प्रति नहीं होती। अच्छा, यहाँ के? हाँ। मम्मी से बुआ चाहिए? मम्मी से तो। हाँ, 3-4 साल पहले ही मम्मी केड़ो मेरे सु। देख, मैं तन्ने कहता ना, मुंडो कम ही काम करे, हाथ ज्यादा ही काम करे, तू देख ले। तो भाई तू उठी जा, तेरा ज्यादा ही काम करे। एक बात बताऊं के? हाँ। के लेगो बुआ का चक्करां में, फूफा से भी काम काढ ले भाई। अरे जान। बुआ तो कम ही मिले से फौज में, तेरे जैसा फूफा ही ज्यादा मिले से। मन्ने ध्यान से मेरा बेटा। हाँ। तू फौज में रहेगो और ओड़े बुआ ना मिली, तेरे जैसा फूफा ही मिली जी। हाँ, हाँ, मन्ने ध्यान से तेरा फूफा ही मिलेगा। पर एक बात बताऊं तन्ने? हाँ। तू गलत जगह हाथ मत गेर रियो, तू फूफो ही हो, फूफो दूसरो है। अच्छा। हाँ। कोई दिक्कत कोनी। फूफो नाम कोनी, सब कुछ फूफो, हाँ। फूफो नाम को ना मिले, पर उन्हें बनाणू पड़े से। सुनो। हाँ। शादी करना चाहते हो? हाँ, करेंगे ना। एक शर्त है मेरी। कुण सु करां? हैं? कुण सु करां? अब तू तो मना कर दी। तो ठीक है, आप जाके बैठ जाइए। तो कोई और सु करेगी? नहीं, शर्त है मेरी, मेरे से शादी करने के लिए एक शर्त है। एक बार करवाओगी? काई? शादी। अभी तो करी ही कोन्या। चलो, पहली बात सही, गांव में पहली बार करेंगे। हाँ, तैयार जा। करोगे शादी? शर्त बताओ। शर्त मेरी एक ही है। हाँ। अगर थाने डांस बढ़िया कर दियो, हाँ। मेरे पसंद आगो, हाँ। तो शादी पक्की। अच्छा, डांस में? हाँ। नाच वाली चाहिए तो, मतलब नाच वालो बींद चाहिए तन्ने? भाई, मैं नाचूं तो आगलो भी नाच वालो ही चाहिए। कल के दायरे लड़ाई होती रहे बीच में। अच्छा, यहाँ के? हाँ। तो एक बात बताऊं तन्ने? काई? नाचा नूची को तो मन्ने बेरो कोनी, मैं नाच पाऊंगा कना कोन पाऊंगा। हाँ, तो? है ना? पण अगर मेरी भी अब सुन ले, मेरो भी मूड से, अब मैं भी शादी कोन कर रियो। बोल। हैं? अगर ये सारा मलर म्हारे को सहयोग दे दियो और तेरे को अगर इन लोगों ने पसंद कर ली, तो जा मैं तेरे से शादी करूंगा, वरना आज अंडी छोड़ जाऊंगा। यहाँ भी जरूरत नहीं है, ठीक है? हैं? जाओ। जाऊं? हाँ, तो तैयार है, अतरा पापड़ बेल रहे हो इतनी देर से तो। काई? काई किया गुरुजी तो? मैं तो खुद ही कोन समझी। अब बोल जाओ काई की? काई? जाऊं मैं? हाँ। ठीक है, मैं जा रहा हूँ, यहाँ खड़ा रहूंगा। हाँ। और तू कर दे डांस, अगर आने पसंद कर दी पूरा गांव का ने, तो मैं तेरे से शादी करूंगा, वरना तेने एक सरकारी रोजड़ी सोच के छोड़ जाऊंगा। रोजड़ी? सरकारी गाय, कोई भी जाओ, बाल्टी घालो और दूध धार काढ़ो। थे बड़ो सरकारी सांड। अरे समझ गया? तो गाय, मैं नहीं हूँ। गांव में गाय छोड़ जाऊंगा तो कोई के फायदा होगा, सांड से के फायदा होगा भाई? मेरी बात सुनो, पढ़ी लिखी हूँ, छोड़ जाओ, लेकिन फिर भी मेरे घर पहुंच जाऊंगी। चिंता ना कर। तो सुन मेरी बात को। हाँ। गाणो तेरी पसंद को लगेगो, मेरे पसंद को? मेरी पसंद को। पहले राम राम तो कर ले बुआ। राम राम जी। कुण सु कर रही से? ए, मेरा भाई बंदन सु कर रही हूँ। तेरी बुआ से कर, पीछे बैठी ते कूणो संभाल दे कि स्कूल को मारनो। वहां से आवाज नहीं आएगी। आओगी। नहीं, मैं आदान को ले लूँ, इस साइड के आपके, इस साइड के मेरे। सुन मेरी बात को, रोजीना ही मत पड़े, बात। अरे तो तेरे से हजार बार कह दिया, मेरे मर्दों के बातें मत पड़्या कर। थोड़ी देर के लिए क्या फर्क पड़ गया? नहीं, थोड़ी देर में ही तो हो, काई हो जे, पाछे तो पहले सारी रात लागी रे, काई मतलब सब पुरुषों के अंदर बैठी हुई स्त्री को जगाना है। अरे कोनी म्हाके स्त्रियां, म्हाके तो स्त्रो स्त्रो तो छोटा। नहीं रहता है। नहीं, गलत बात से देखो, या गलत बात तो फिर थे कर लो। नहीं बे, आवाज आना ना दे, कोशिश तो इतनी दूर। हाँ, दूर से। मेरी झांसी की रानी हो। ओ! झांसी की रानी मत कह। क्यों? ओ लपटा खाणी हो। ओए, थे कोन खा लपटो? ताकत बढ़ा, ताकत में जब जा होगो काम। ताकत ही तो बढ़ा रही हूँ तो। अइयां कोन बढ़ेगी ताकत, ताकत बढ़वा। ये शक्ति है। कुण की? हमारी। लुगायां में शक्ति हो बला की। हाँ। कब से? जब से पैदा हुई है। अरे शक्ति तो मोट्यारां में छे, लुगायां में तो के भी कोनी। मोबाइल के मायने रिचार्ज को मतलब 35 रुपया को लुगायां की बात करे तू। अरे जाओ, हम में तो वो क्वालिटी है कि जे 35 रुपया को छोड़ तो पूरो सारो अगला को नीचे सूट पटक दिया। अच्छा। हाँ, रिचार्ज। अच्छा। करवा लो। हाँ, करवा, करवा, करवा। मेरी झांसी की रानियों, आवाज तो आ रही है? बोलो तो सणी पटरानियों। हाथ तो खड़ा कर, बता दो भाई, अंडे बैठी हो थे। कोई बैठी हो जाए, खड़ी कर जाओ, और जो कोई पड़ी हो जाए, मत कर जाओ। थे चुप रहो। राम राम जी। करी। मैंने हाथ देखा है उनका। बस केवल हाथ ही दिखेगा। नहीं, आवाज भी आई है, आत्मा का आत्मा से संपर्क हुआ है। केवल हाथ ही दिखेगा और कोन दिखे काई भी तन। अंडी देख तू। लुगाई को और काई दिखा दे। अंडी बार थोड़ी देर पहले म्हाके पूजा जी आया था। माइक लियार कच क साहब रामा रूमी तो ले लियो। थोड़ा थोड़ा हाथ तो खड़ा कर लियो। मैं बीच में खबा में तो मन्ने कि इनका हाथ कम ही खड़ा है, काई और ही है खड़ा। खोपरी मंटन में खड़ी है जाए, जाकी मंटन में। अब देख दे तू मेरा मर्दा को प्यालो। हाँ। जकाई इस दरबार के मायने मर्द बैठेड़ा तो दोनों हाथ खड़ा कर लियो। हाँ, मर्द हो जय कर जे भाई, लुगायां पे आपणो परबस कोन से जी। हाँ, जो मोट्यार कि मैं मर्द सूं, मेरा घर में मर्द सूं, जको तो दोनों हाथ ऊपरा कर लियो, और जिका घुटना में पाणी बड़ गयो है, जे नीचा कर लियो। हाँ, मैं भी देखा दर कुण कुण का हाथ, हाँ भाई, और देख, अड़ी देख अड़ी। हाँ। आवाज में, अरे ताऊ, क्या करे छे? जुआनी में तो घणा लठ काढ्या, अब क्या करे छे बुढ़ापा में? ये गर्मी में उठा दोनों हाथ एक बार और जोर से, भाइयों राम राम। राम राम। राम राम।